तो भाई लोग कैसन होई अगर तहरा लोग के आईफोन 14 प्रो मैक्स चाहे 14 प्रो चाहे 13 प्रो मैक्स खाली 8-9 हज़ार में ही मिल जा। अब तू लोग कहवा लो ई का बात करता, का बकचोदी वाला बात करता। ऐसा हो सकता 1-1.5 लाख के फ़ोन खाली इतने में मिल जाई, ई झूठ बात बा। लेकिन गाइज यकीन मानो लोग बिल्कुल तारा लोग के मिल जाई ई वाला फ़ोन 8-9 हज़ार में ही आईफोन के कोनो मॉडल। अब तू लोग कहवा लो ई का बात यार, ई गलत बात बा, झूठ बात बा। तो टेंशन मत ले लोग भाई, हम काहे खातिर बानी। टेंशन नहीं लेने का अपन है ना। हम तारा लोग के बताएं कैसे मिली। देख लो दोस्त, का होला कि जब भी कोनो आईफोन के मॉडल लॉन्च होला हमनी के देखे नहीं जा, आईफोन 14 प्रो मैक्स हो गई, 14 प्रो हो गई, चाहे आईफोन 13 प्रो जौन भी लॉन्च होला हमनी के अगर दिल्ली वगैरह में बानी जा, चाहे और भी बानी जा मुंबई वगैरह में, तो हमनी के देखनी जा जब ओइजा के चोर बाजार में जब जानी जा तो हमनी के ओइजा वो फ़ोन 8-9 हज़ार में दिखाई दे देगा। मतलब 1-2 दिन के बाद अगर जाइल जाला ना तो दिखाई दे देला। ओइजा का कहला सन कि ई फ़ोन चोरी वाला फ़ोन बा, आ ई फ़ोन के तू लोग ले लो लोग, आ ओकरा बाद से पूरे तरह से मौज करे लो। हमनी के एकर लॉक उक तोड़ देले बन जा, आ तारा लोग के कोनो भी दिक्कत नहीं के फ़ोन के ले लो, ई हमनी के चोरा के ले आइल बन जा। अब हमनी के देख नहीं जा तो कह नहीं जा चलो भाई सही बा, EMI नंबर ओकरा बदल देले बा तो ई फ़ोनवा सही होई, कोनो दिक्कत नहीं के ले लेवे के। आ का करे नहीं जा हमनी के 8-9 हज़ार 10 हज़ार में मिलेला तो ले नहीं जा। आ 1-2 दिन बाद जो लोग तो मिल जाई, 1-2 दिन बाद। आ लेला के बाद से हमनी के तो खुश हो जानी जा ओइजा, और खुश होकला के बाद से घरे आ जानी जा। घरे आके जब ओइ के चलाओ नहीं जा, जब गरमाला उरमाला जब हेंगेला तो हमनी सोचन जा का हो गइल बा। तो हमनी के पता चलेला एक दिन चलैला के बाद से कि ई एगो एंड्रॉइड फ़ोन ह। अगर हमनी के आईफोन तो चलैले ओखन जा तो तुरंतले पता चली, आ नइखी जा चलैले एंड्रॉइड से आईफोन में स्विच करतन जा तो हमनी के तनी दिक्कत लागी कि का हो ई का ना हो। तो हमनी के समझ में ना आई, आ हमनी के जब देखम जाए तो पता चली एगो एंड्रॉइड फ़ोन ह। अब देखो लोग दोस्त, ई कैसे हमनी के ठगेला सन, चुतिया बनावेला सन, और कैसे ऐसे तारा लोग के बेनिफिट भी होखेला, बात तारा लोग के मिलियो जाई, इहो टेंशन मत ल लो। तो दोस्तों देखो लोग का करला सन कि ई जोन एंड्रॉइड बा फ़ोन बहुत ही खराब मॉडल हो गई। जैसे हमनी के देखबे करेनी जा जियोनी वगैरह के फ़ोन हो गइल, बहुत सारे ऐसे घटिया फ़ोन बा तारा लोग के पते हुई मार्केट में जोन के 2-3 हज़ार के फ़ोन बा, ओकरे मॉडल निकाल के आ ओइमे लगा देला सन, आ बिल्कुल बैक पैनल वगैरह वैसन के बना देला सन एकदम घटिया क्वालिटी के, जना के एगो बिगड़ी तो फूट जाई। आ टच डिस्प्ले लगा देला सन वैसन के बना के। आ तारा लोग के पता बा टेक्नोलॉजी कितना आगे चल गइल बा, और सॉफ्टवेयर वगैरह में अपडेट कर देला सन, आईफोन जैसा लागेला दिखे। आ हमनी के जब चलावनी जाए तो लागेला एकदम आईफोने ह, बैक वगैरह में आईफोने लागेला। आ कैमरा 3-4 गो जितना रहला आईफोन में 1-2 कैमरा दे दिए सन। आ ओकरा बाद से तू लोग कह बोलो भाई कैमरो चलो 2-3 गो बा तो मजे आ जाई। तो आ जब हमनी जब कैमरा खोलें जाए तो पता चलेला कि एके गो में कैमरा देले बार सन, आ ओकरो क्वालिटी एकदम घटिया बा, मतलब सब कुछ घटिया रहेला। आ उ मतलब कि ओखनी के बनाए में हमारे हिसाब से भर्ती 3-4 हज़ार लागत हुई, ज़्यादा 3-4 हज़ार में बना देते सन। उ हमनी के 10 हज़ार के आसपास में लिया के बेच देला सन। आ हमनी के उ लेला के बाद से बहुत ही ज़्यादा खुश हो जानी जा, आ ऐसे हमनी के ठगा जानी जा। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो देखो लोग दोस्त, ई तारा लोग के तो ना लेवे के चाहिए, लेकिन देखो लोग अगर तू लोग शौक खातिर लेवे चाहत तो लोग, कोई लोग दिखावे खातिर लेवे चाहेला, और एगो ऐसे दिखावे खातिर और भी फ़ोन होकेला अच्छा बा, लेकिन शौक खातिर लेवे चाहता हाँ आईफोन के हम दिखा सकत नहीं, तो उ लोग ले सकता लोग, बिल्कुल ही ले सकता लोग, वैसे कोनो दिक्कत नहीं है। वैसे अगर केहू चलावतो में देखी तो कहीं iOS ऐसा डालले रहसन थोड़ा लंचारा वगैरह तो लागेला, तो केहू कहीं उहे ह, आ बेको से केहू देखी तो उहे ह। शौक खातिर लेवे के बा, अगर चलाए खातिर लेवे बा तो मत ले लो, तारा लोग के बिल्कुल ही पैसा बर्बाद। 512 MB रैम डाल दिए सन, एंड्रॉइड 6 डाल दिए सन, 5 डाल दिए सन, जितना भी पुरान बा उ सब डाल दिए सन, तो इससे तारा लोग के बहुत ज़्यादा नुकसान हुई। तो अगर बस तारा लोग के चलाए के बा, आ ओकरा बाद से केहू के देखाए के बा हाँ ई हम आईफोन ले ले बानी, तो तू लोग ले सकता लोग बेझिझक 8-9 हज़ार रुपया फंसा सकता लोग। शौक बहुत बड़ी चीज़ होला। आ ओकरा बाद से एक्चुअल में खरीदे चाहते लोग तो बिल्कुल धोखेबाजी वाला बात बा। और अधो दाम पर अगर तारा लोग आईफोन मिलता चोरी वाला तो बिल्कुल मत ले लो, ऐसे फंसियो सकेला लोग। केस वाला आईफोन पर तो बहुत ज़्यादा लोग फंसेला, तो गांठ फाट, समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना, फाट जाला। तो ये बात के ध्यान रखे लोग। तो आईफोन सेकेंड हैंड तो लेवे ही ना चाहिए, पहला बात एगो बता दी। और जानता रहो हाँ वो आदमी आईफोन खरीदले बा, ओकर आईफोन हो पर्टिकुलर, तो तू लोग खरीद सकता लो। ऐसे थर्ड पार्टी पर्सन से आईफोन बिल्कुल भी ना खरीदे के चाहिए, बात के तू लोग समझ लो। तो भाई लोग देखो लोग बिल्कुल ही मत खरीदियो लोग ई आईफोन के। अगर ताह लोग कहीं भी मिलता 8-9 हज़ार में तो बिल्कुल भी मत खरीद लो, ताह लोग के पैसा पूरा तरह से बर्बाद हो। या 100 खातिर लेवे चाहता तो ले सकल लोग, ई बार बात ऐसी बात कहता नहीं हम। तो देख लो भाई लोग, ई वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचे में, ताह लोग के अच्छा से समझ में आ गई लोग हो, तो ई वीडियो खातिर एगो लाइक जरूर करिए लोग, आ कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइए लोग ई वीडियो कैसा लगल। तो चलो लोग भाई लोग, ऐसा वीडियो करता नहीं समाप्त, मिलता नहीं लोग से अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत।